आजा मेरे बेटे। दखियारी, दखियारी, दखियारी। क्या करूं, ये तो रो रो करके इतनी बेहोश हो रही है, इतनी पागल हो रही है कि इसको पता भी नहीं कोई तुझे आवाज लगा रहा है। जब तक इसके शरीर को मैं हाथ नहीं लगाऊंगा, ये होश में नहीं आएगी। लेकिन पराई औरत को हाथ लगाना मेरा धर्म भी नहीं है। इसलिए राजा वीर विक्रमाजीत ने एक बहुत अच्छी युक्ति सोची और जाकर के उस भठियारी के आंसू पोंछे। बहन। कौन है? मैं चाहे जो भी हूं, मुझे बहन कहने वाला। मैं चाहे जो भी हूं, लेकिन आपका रोने का कारण क्या है? भाई, मेरा जो दुख है वो किसी से दूर नहीं हो सकता। बहन, अपने बेटे को गोद में ले रखा है, नुला धुला करके नए कपड़े पहना रखे हैं, हलवा पूरी मार बना रखा है, ऐसा लगता है जैसे कोई बहुत खुशी का जश्न है। लेकिन ऐसे मौके पर आप जार बेजार रो रही हैं, कारण क्या है? देखे भाई, मेरे दुख को या तो मैं जानती हूँ या फिर भगवान जानता है। ऐ सच्चा साहब, सबरे दुखी बैठी हूँ। ऐसा कौन सा दुख है जो तू, उस दुख का निवारण नहीं है? कोई भी निवारण नहीं है भाई। औरत जाति के लिए जितने दुख होते हैं, मैं एक एक दुख आपको बताता हूँ। उनमें से जो दुख आपको है वो मुझे बताना, हो सका तो मैं आपका दुख दूर करके जाऊंगा। सुनिए मेरी बात, कौन कौन से दुख होते हैं औरत के यहाँ? बताइए। देखे रोवण आली, ओ, तू ते क्यों रोवे? एक विपत्या पड़गी तेरे में, घरां के दुख दूर करणिया, या ताकत सै मेरे में। बताइए। बैठी एकली रोण लाग री, क्यों चेहरा होया उदास तेरा? के सासू ने तेरे बोली मारी, के बालम सै बदमाश तेरा? के द्योर जिठाणी तै हुई लड़ाई, जो घर में बाज्या बांस तेरा? के देवर सै तेरा हठीला, जो बंद कर राख्या सांस तेरा? ये के चोरी होगी तेरे? नहीं। के चोरां ने तेरा माल लूट लिया आंधी और अंधेरे में? गैरां के दुख दूर करणिया या ताकत सै मेरे में। इनमां तै कौन सा दुख सै तेरे? इनमां तै मेरा कोई दुख भी कोनी। अरे भाई, दुख का कन तो पूछे कोनी सै तू। कोई दुख नहीं सै इनमां तै। तो फिर ये दुख नहीं तो ये दुख होगा। कौन सा? ये के घणी कसूती, ये के घणी कसूती वो चिट्ठी आगी, तेरे पोती नातियां प्यारे की। के तेरी गेल्यां हुई लड़ाई, बता सब भाई। कोई आवे, कोई जाण लाग रहा, यो सो जगत सरावटिया रे की। जो निकली उठा और चटकी पठा, कह दुनिया छोड़ दे। कन्हारी। कन्हारे पसीना सूख्या, देख सर्दी बड़ी। दूर कर दिया। कौन सी? बहन। हाँ भाई। के कोई चिट्ठी आगी इसी? नहीं। घणी कसूती चिट्ठी आगी गोती नाती प्यारे की। के तेरी गेल्यां हुई लड़ाई साबत भाईचारे की। कोई आवे कोई जाण लाग रहा या जगत शराब ठियारे की। जो निकली होठां चढ़गी पोठां दुनिया चोब नकारे की। हुई कन्हार पसीना सूख्या सर्दी बड़ी बछेरे में, और गैरां के दुख दूर करणिया या ताकत सै मेरे में। बता बहन, इनमें से कौन सा दुख है? भाई, दुखां के नजदीक पहुंच गया, पण यो मेरा दुख कोन्या। चारे कंगल और नीचे सरक। यो दुख नहीं सै तेरे? बिल्कुल। तो फिर बहन, थोड़ी छाती करड़ी कर ले। ये अब की बार वो बात कहूंगा जो एक औरत के लिए सुनना थोड़ा मुश्किल होता है। सुनिए। देखो संग के संग के रोण लाग री। बहन, बताइए, मैं जो पूछ रहा हूं तेरे से, के सुबक सुबक के रोण लाग री, के तेरे सर पे धणी घुसाई ना, डेढ़ पहर आए ना हो लिया, तने तोसक दरी बिछाई ना। मैं भी तीन रोज का भूखा सूं, मने रोटी तक भी खाई ना। तेरे पास मैं ठहरण आया, मने तू भी सुखिया पाई ना। गातड़ आली रात बना दी, मैं सहम दिखा दिया घेरे में, और गहरा के दुख दूर करूं सूं या ताकत से मेरे में। ए बहन, इनमें से कौन सा दुख है तेरे? इनमें मेरा कोई दुख कोनी भाई। थोड़ा सा और नीचे सरक भाई। कोई दुख नहीं है माते। हाँ। तो बहन, अब मैं तेरे को ऐसी बात कहूंगा जो एक भाई बहन को नहीं कह सकता। माजाया भाई आज के जमाने में, इस आज के जमाने में माजाया भाई तो कह देगा, लेकिन जो धर्म का भाई होता है वो नहीं कह सकता। कौन सी बात? सुनिए, बताता हूं। और अच्छा सुनो। रोण लाग री, के बाप मर्या इस आणे का, सारा भेद खोल के कह दे, कोई काम नहीं। सुन। मन्ने मत ना, मत ना समझे, मैं भी माणस ठोड़, ना समझे, मैं भी माणस ठोड़ बिगाड़े का। बाणची में रहण लाग गया वो मंगे, रहण लाग गया वो मंगे। पहले के करया करता? के करया करता? और बाद में के करण लाग गया? के करण लाग गया? पहले न्यू करया करता। चुप करे, चुप करे। यो के सै? यो तन्ने नहीं बेरा पाट्या? ना। हाँ। या साल भाई जी। अरे बात नहीं सै या। देखे मोटर चलाई। मोटर चलाई। पहले मोटर चलाई, फिर शान सीख लिया गुरु लक्ष्मी चंद के डेरे हो। आजा मेरे बेटे। भटियारी, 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 क्या करूं? ये तो रो रो करके इतनी बेहोश हो रही है, इतनी पागल हो रही है कि इसको पता भी नहीं कोई तुझे आवाज लगा रहा है। जब तक इसके शरीर को मैं हाथ नहीं लगाऊंगा, ये होश में नहीं आएगी। लेकिन पराई औरत को हाथ लगाना मेरा धर्म भी नहीं है। इसलिए राजा वीर विक्रमाजीत ने एक बहुत अच्छी युक्ति सोची और जाकर के उस भटियारी के आंसू पोंछे। बहन, कौन है? मैं चाहे जो भी हूं, मुझे बहन कहने वाला। मैं चाहे जो भी हूं, लेकिन आपका रोने का कारण क्या है? भाई, मेरा जो दुख है वो किसी से दूर नहीं हो सकता। बहन, अपने ले रखा है, नुला धुला करके नए कपड़े पहना रखे हैं, हलवा पूरी रखा है, ऐसा लगता है जैसे कोई बहुत खुशी का जश्न है। लेकिन ऐसे मौके पर आप जार बेजार रो रही हैं, कारण, जार बेजार रो रही हैं, कारण क्या है? देखे भाई, मेरे दुख को या तो मैं जानती है। देखे भाई, मेरे दुख को या तो मैं जानती हूँ या फिर भगवान जानता है। ऐ सच्चो साहब सवरे। भगवान जानता है। ऐ सच्चो साहब सवरे, दुखी बैठी हूँ, दुखी बैठी हूँ। ऐसा कौन सा दुख है जो तू, ऐसा कौन सा दुख है जो तू, उस दुख का निवारण नहीं है? कोई भी निवारण नहीं भाई। औरत जाति के लिए होते हैं, नहीं है। कोई भी निवारण नहीं भाई। औरत जाति के लिए होते हैं। मैं एक एक दुख आपको बताता हूँ, उनमें से जो दुख आपको है वो मुझे बताना, हो सका तो मैं आपका दुख दूर करके जाऊंगा। सुनिए मेरी बात, कौन कौन से दुख होते हैं। हो सका तो मैं आपका दुख दूर करके जाऊंगा। सुनिए मेरी बात, कौन कौन से दुख होते हैं औरत के यहाँ। बताइए, बताइए। देखे रोवण आली, ओ, तू ते क्यों रोवे? एक विपत्या पड़गी तेरे में, गैरां के दुख दूर करणिया, या ताकत सै तेरे में। दूर करणिया, या ताकत सै तेरे में। बहुत अच्छे उस्ताद। हाय हाय रे मस्तानो। बहन। हाँ भाई। बताइए। बैठी एकली रोण लाग, चेहरा हुया उदास तेरा, के सासे बोली मारी, के बालम सै बदमाश तेरा, के द्योर जिठाणी तै हुई लड़ाई, जो घर में बाज्या बांस तेरा, के देवर सै तेरा हठीला जो बंद कर राख्या सांस तेरा, एक के चोरी होगी तेरा। नहीं। के चोरां ने तेरा माल लूट लिया आंधी और अंधेरे में, गैरां के दुख दूर करणिया या ताकत से मेरे में। इनमां तो कौन सा दुख से तेरे? इनमां तो मेरा कोई दुख भी कोनी। अरे भाई, दुख का कन तो पूछे कोनी से तू। कोई दुख नहीं से इनमां तो। तो फिर ये दुख नहीं तो ये दुख होगा। कौन सा? ये क्या घणी कसूती, ये क्या घणी कसूती, वो चिट्ठी आई, तेरे गोती नातिया प्यारी, के तेरी गैल्यां हुई लड़ाई, बता साबत भाई से। कोई आवे, कोई जाण लाग रहा, यो सो जगत सरावटिया रे की। जो निकली उठा और चटकी पठा, कह दुनिया शोभे। दुनिया शोभे। हुई कन्हारी। हुई कन्हारे पसीना सूख्या, देखे सर्दी बड़ी। दूर कर दिया। कौन सी बीमारी? बहन। हाँ भाई। के कोई चिट्ठी आगी इसी? नहीं। घणी कसूती चिट्ठी आगी गोती नाती प्यारे की। के तेरी गैल्यां हुई लड़ाई साबत भाईचारे की। कोई आवे कोई जाण लाग रहा या जगत शराब ठियारे की। जो निकली हो तो था दुनिया चोब नकारे की। हुई कनार पसीना सड़ी बछेरे में, और गैरां के दुख दूर करे, और गैरां के दुख दूर करणिया या ताकत से मेरे में। बता बहन, इनमें से कौन सा दुख है? या ताकत से मेरे में। बता बहन, इनमें से कौन सा दुख है? भाई, दुख, भाई, दुखां के नजदीक पहुंच गया, पण यो मेरा दुख कोन्या। दुखां के नजदीक पहुंच गया, पण यो मेरा दुख कोन्या। आ चारे कंगल और नीचे सरक। यो दुख नहीं से। और नीचे सरक। यो दुख नहीं से तेरे? बिल्कुल। तो तेरे? बिल्कुल। तो फिर बहन थोड़ी छाती करड़ी कर ले। ये अब की बार वो बात करना थोड़ा मुश्किल होता है। सुनिए। बताइए, मैं जो पूछ रहा हूं तेरे से, के सुबक सुबक के रोण लाग री, के तेरे सर पे धणी गुसाई ना, के सुबक सुबक के रोण लाग री, के तेरे सर पे धणी गुसाई ना। डेढ़ पहर आए ना हो लिया, तने तोसक दरी बिछाई ना। मैं डेढ़ पहर आए ना हो लिया, तने तोसक दरी बिछाई ना। मैं भी तीन रोज का भूखा सूं, मने रोटी तक भी खाई ना। तेरे पास मैं ठहरण आया, मने तू भी सुखिया पाई ना। गादड़ आली रात बना दी, मैं सहम दिखा दिया घेरे में, और गैलां के दुख दूर करूं सूं या ताकत से मेरे में। ये बहन, इनमें से कौन सा दुख है तेरे? इनमें मेरा कोई दुख कोनी भाई। थोड़ा सा और नीचे सरक भाई। अब मैं तेरे को ऐसी बात कहूंगा जो एक भाई बहन को नहीं कह सकता। मजा है भाई आज, जो एक भाई बहन को नहीं कह सकता। मजा है भाई आज के जमाने में मजा है भाई तो कह देगा, लेकिन जो धर्म का भाई होता है वो नहीं कह सकता। कौन सी बात? सुनिए, बताता हूं। और अच्छा सुनो, और अच्छा सुनो। पहले के करया करता? के करया करता? और बाद में के करण लग गया? के करण लग गया? पहले न्यू करया करता। चुप करे। यो के सै? यो तन्ने नहीं बेरा पाट्या? ना। हाँ। या साल बाई। अरे बात नहीं सै या। देखे मोटर चलाई। पहले तराई, फिर शान सीख लिया गुरु लक्ष्मी चंद के, फिर शान सीख लिया गुरु लक्ष्मी चंद के डेरे हो। आजा मेरे बेटे। बेटे। भटियारी, भटियारी, भटियारी। क्या करूं, ये तो रो रो करके इतनी बेहोश हो रही है, इतनी पागल हो रही है कि इसको पता भी नहीं कोई तुझे आवाज, ये होश में नहीं आएगी। लेकिन पराई औरत को हाथ लगाना मेरा धर्म भी नहीं है, पराई औरत को हाथ लगाना मेरा धर्म भी नहीं है। इसलिए राजा वीर विक्रमाजीत ने एक बहुत अच्छी युक्ति सोची और जाकर के उस भटियारी ने एक बहुत अच्छी युक्ति सोची और जाकर के उस भटियारी के आंसू पोंछे। बहन। कौन है? जो भी हूँ। मुझे बहन कहने वाला। मैं चाहे जो भी हूँ। कौन है? जो भी हूँ। मुझे बहन कहने वाला। मैं चाहे जो भी हूँ, मैं जो भी हूँ, लेकिन आपका रोने का कारण क्या है? भाई, मेरा जो दुख। लेकिन आपका रोने का कारण क्या है? भाई, मेरा जो दुख है वो किसी से दूर नहीं हो सकता। बहन, अपने बेटे को गोद में ले रखा है। से दूर नहीं हो सकता। बहन, अपने बेटे को गोद में ले रखा है, नुला धुला, नुला धुला करके नए कपड़े पहना रखे हैं, हरी माल बना रखा है, ऐसा लगता है जैसे करके नए कपड़े पहना रखे हैं, हरी माल बना रखा है, ऐसा लगता है जैसे कोई, आप जार बेजार रो रही हैं, कारण क्या है? देखे भाई, मेरे दुख को या तो मैं जानती हूँ या फिर, मेरे दुख को या तो मैं जानती हूँ या फिर जानता है। ऐसा को जानता है। ऐसा को सच्चा साहब सबरे दुख मेटती हूँ। ऐसा कौन सा दुख है जो तू, उस दुख का निवारण नहीं है? कोई भी निवारण नहीं है भाई। औरत जाति के लिए जितने दुख होते हैं, मैं एक एक दुख आपको बता, उनमें से जो दुख आपको है वो मुझे बताना, हो सका तो मैं आपका दुख दूर, मैं आपका दुख दूर करके जाऊंगा। सुनिए मेरी बात, कौन कौन से दुख होते हैं औरत में? दूर करण, दूर करण, या ताकत सै तेरे में। हाय, हाय, नमस्कार। बहन। हाँ भाई। बताइए, बैठी एकली रोण लाग री, क्यों चेहरा होया उदास है? केसर जी ठरी लड़ा, घर में बाज्या बांस तेरा, के देवर सै तेरा हठीला तेरा, के देवर सै तेरा हठीला, जो बंद कर राख्या सांस तेरा, या जो बंद कर राख्या सांस तेरा। ये के चोरी होगी तेरा? नहीं। के सांस तेरा? ये के चोरी होगी तेरा? नहीं। के चोरां ने तेरा माल, ये के चोरी होगी तेरा? नहीं। के चोरां ने तेरा माल लूट लिया, अन्न लूट लिया, अंधी और अंधेरे में, गैरां के दुख दूर करणिया या ताकत सै मेरे, और अंधेरे में, गैरां के दुख दूर करणिया या ताकत सै मेरे में। इनमें तो कौन सा दुख सै तेरे? इनमें तो मेरा कोई दुख भी कोनी। कौन सा दुख सै तेरे? इनमें तो मेरा कोई दुख भी कोनी। अरे भाई, अरे भाई, दुख का कन तो पूछे कोनी सै तू। कोई दुख नहीं सै। दुख का कन तो पूछे कोनी सै तू। कोई दुख नहीं सै इनमें। तो फिर ये दुख नहीं तो ये दुख होगा। कौन सा? ये क्या घणी कसूती, ये क्या घणी कसूती, वो चिट्ठी आगी, तेरे पोती नतिया प्यारे की, तेरे पोती नतिया प्यारे की। के तेरी हुई, के तेरी हुई लड़ाई, लड़ाई, बता सब भाई। कन्हारे पसीना सूख्या, देख सर्दी। दूर कर दिया। बहन। हाँ भाई। के कोई चिट्ठी आगी इसी? नहीं। घणी कसूती चिट्ठी आगी गोती नाती प्यारे की। के तेरी गेल्यां हुई लड़ाई साबत भाईचारे की। कोई आवे कोई जाण लाग रहा या जगत शराब ठियारे की। जो निकली होठां चढ़गी पोठां दुनिया चोब नकारे की। क्या सर्दी बड़ी बछेरे में और गैरां के दुख दूर करणिया या ताकत सै मेरे में। बता बहन, इनमें से कौन सा दुख है? भाई, दुखां के नजदीक पहुंच गया, पण यो मेरा दुख कोन्या। चारे कंगल और नीचे सरक। यो दुख नहीं सै तेरा? बिल्कुल। तो फिर बहन, थोड़ी छाती करड़ी कर ले। ये अब की बार वो बात कहूंगा जो एक औरत के लिए सुनना थोड़ा मुश्किल होता है। सुनिए। मैं जो पूछ रहा हूं तेरे से के सबक सबक कर रोण लाग री, के तेरे सर पे धणी गुस्साई ना? देख रोण लाग री, के तेरे सर पे धणी गुस्साई ना? डेढ़ पहर आए ना हो लिया, तने तोसक दरी बिछाई ना। मैं भी तीन रोज का भूखा सूं, मने रोटी तक भी ना, तेरे पास में ठहरण आया, मैं सुखिया पाई। गातड़ आली रात बना दी, मैं सैम दिखा दिया घेरे में, और गए। इनमें से कौन सा दुख है तेरे? इनमें मेरा कोई दुख कोनी भाई, दुख कोनी भाई। थोड़ा सा और नीचे सर, थोड़ा सा और नीचे सर भाई। कोई दुख नहीं है माते। हाँ। तो बहन, अब मैं तेरे को ऐसी बात कहूंगा जो एक भाई बहन को नहीं। भाई आज के जमाने में, इस आज के जमाने में माजाया भाई तो कह देगा, लेकिन जो धर्म का भाई वो नहीं कह, भाई तो कह देगा, लेकिन जो धर्म का भाई वो नहीं कह सकता। कौन सी बात कह सकता? कौन सी बात? सुनिए, बताता हूँ। सुनिए, बताता हूँ। और अच्छे सुनो। रोण लाग री के बाप मर्या, रोण लाग री के बाप मर्या इस आने का, सारा दे दे, खोल के कह दे, कोई काम नहीं। श्याम श्याम मन्ना मत ना समझे, मैं भी माणस बिगाड़े का। बाणची में रहण लाग गया, बाणची में रहण लाग गया। वाह, वाह, मंगे राम, ससुर, मंगे राम, ससुर, मंगे राम, मंगे राम। पहले के करया करता, के करया करता, और बाद में के करण लाग गया। पहले के करया करता, के करया करता, और बाद में के करण लाग गया। के करण लाग गया, के करण लाग गया। पहले न्यू करया करता। चुप करे। पहले न्यू करया करता। चुप करे। यो के सै? यो तन्नै नहीं बेरा पाट्या। यो के सै? यो तन्नै नहीं बेरा पाट्या। ना, ना, हाँ। या साल भाई जी। हड़बाद नहीं सै या। हाँ। या साल भाई जी। हड़बाद नहीं सै या। देखे मोड़ लाई, देखे मोड़ लाई। मोटर चलाई, चलाई। पहले मोटर चलाई, फिर शान, पहले मोटर चलाई, फिर शान सीख लिया गुरु लक्ष्मी चंद के डेरे हो। आजा मेरे बेटे। भटियारी। आजा मेरे बेटे। भटियारी, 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 भटियारी। क्या करूं, ये तो रो रो करके इतनी बेहोश हो रही है, इतनी हो रही है, इतनी पागल हो रही है कि इसको पता भी नहीं कोई तुझे आवाज लगा रहा है। इतनी पागल हो रही है कि इसको पता भी नहीं कोई तुझे आवाज लगा रहा है। जब तक इसके शरीर को मैं हाथ नहीं लगाऊंगा, ये होश में नहीं आएगी। लेकिन पराई, इसके शरीर को मैं हाथ नहीं लगाऊंगा, ये होश में नहीं आएगी। लेकिन पराई औरत को हाथ लगाना मेरा धर्म भी नहीं है। इसलिए राजा वीर विक्रम, औरत को हाथ लगाना मेरा धर्म भी नहीं है। इसलिए राजा वीर विक्रमाजीत ने एक बहुत अच्छी युक्ति सोची और जाकर के उस भटियारी के ने एक बहुत अच्छी युक्ति सोची और जाकर के उस भटियारी के आंसू पोंछे। बहन। कौन है? मैं चाहे जो भी हूँ, मुझे बहन कहने वाला। मैं चाहे जो भी हूँ, लेकिन आपका रोने का कारण क्या है? भाई, मेरा जो दुख है वो किसी से दूर नहीं हो सकता। बहन, अपने बेटे को गोद में ले रखा है, नुला धुला करके नए कपड़े पहना रखे हैं, हलवा पूरी बना रखा है, ऐसा लगता है जैसे कोई बहुत खुशी का जश्न है, लेकिन ऐसे मौके पर आप जार बेजार रो रही हैं, कारण क्या है? देखे भाई, मेरे दुख को या तो मैं जानती हूँ या फिर भगवान जानता है। ऐ सच्चो साहब, सबरे दुख मेटी हूँ। ऐसा कौन सा दुख है जो तू, उस दुख का निवारण नहीं है? कोई भी निवारण नहीं है। तो जाति के लिए जितने दुख होते हैं, मैं एक एक दुख आपको बताता हूँ। उनमें से तो जाति के लिए जितने दुख होते हैं, मैं एक एक दुख आपको बताता हूँ। उनमें से जो को है, वो मुझे बताना। हो सका तो मैं आपका दुख दूर करके जाऊंगा। सुनिए मेरी बात, कौन कौन से दुख होते हैं औरत के यहाँ? बताइए। देखे रोवण आली, ओ, तू ते क्यों रोवे? एक विपत्या पड़गी तेरे में, घरां के दुख दूर करणिया, या ताकत सै मेरे में। दुख दूर करण या, या ताकत सै तेरे में। बहुत अच्छे उस्ताद। हाय हाय रे मस्तानो। बहन। हाँ भाई। बताइए, बैठी एकली रोण लाग री, क्यों चेहरा होया उदास तेरा? के सासू नै तेरे बोली मारी, के बालम सै बदमाश तेरा? के द्योर जिठाणी तै हुई लड़ाई, जो घर में बाज्या बांस तेरा? के देवर सै तेरा हठीला, जो बंद कर राख्या सांस तेरा? एक के चोरी होगी तेरै? नहीं। के चोरां नै तेरा माल लूट लिया आंधी और अंधेरे में? गैरां के दुख दूर करणिया या ताकत सै मेरे में। इनमां तै कौन सा दुख सै तेरे? इनमां तै मेरै कोई दुख भी कोनी। अरे भाई, दुख का कन तो पूछे कोनी सै तू। कोई दुख नहीं सै इनमां तै। हाँ, हाँ। तो फिर ये दुख नहीं तो ये दुख होगा। कौन सा? ये के घणी कसूती, ये के घणी कसूती वो चिट्ठी आगी, तेरे पोती नातियां प्यारे। के तेरी गेल्यां हुई लड़ाई, बता साबत भाई। कोई आवे, कोई जाण लाग रहा, यो सो जगत सरावटिया रे की। जो निकली होठां और चटगी पट्ठा, कह दुनिया छोड़ दे। दुनिया छोड़ दे। हुई कन्हारी। हुई कन्हारे पसीना सूख्या, देखे सर्दी बड़ी। दूर कर दिया। कौन सी बीमारी? बहन। हाँ भाई। बहन। हाँ भाई। के कोई चिट्ठी आगी इसी? नहीं। घणी कसूती चिट्ठी आगी, गोती नाती प्यारे, चिट्ठी आगी इसी? नहीं। घणी कसूती चिट्ठी आगी, गोती नाती प्यारे की। के तेरी गेल्यां हुई लड़ाई साबत भाईचारे की? कोई आवे, के तेरी गेल्यां हुई लड़ाई साबत भाईचारे की? कोई आवे, कोई जाण लाग रह्या या जगत सरावटियारे की। जो निकली होठां चटगी, चटगी पोठां दुनिया चोब नकारे की। हुई कनार होठां दुनिया चोब नकारे की। हुई कनार पसीना सूख्या, सर्दी बड़ी बछेरे में, और गैरां के दुख दूर करणिया या ताकत सै मेरे में। बता बहन, इनमें से कौन सा दुख है? भाई, दुखां के नजदीक पहुंच गया, पण यो मेरा दुख कोन्या। चारे कंगल और नीचे सरक। यो दुख नहीं सै तेरे? बिल्कुल। तो फिर बहन, थोड़ी छाती करड़ी कर ले। ये अब की बार वो बात कहूंगा जो एक औरत के लिए सुनना थोड़ा मुश्किल होता है। सुनिए। सुखिया। रे गादड़ आली। गादड़ आली तन्नै राज बणा दी, बत्तीसे में ढुका दिया जेल। दूर कर लिया। बहन, बताइए, मैं जो पूछ रहा हूं तेरे से, के सुबक सुबक के रोण लाग री, के तेरे सर पे धणी घुसाई ना, डेढ़ पहर आए नै हो लिया, तन्नै तोशक दरी बिछाई ना। मैं भी 3 रोज का भूखा सूं, मन्नै रोटी तक भी खाई ना। तेरे पास मैं ठहरण आया, मन्नै तू भी सुखिया पाई ना। गादड़ आली रात बणा दी, मैं सैम ढिका दिया घेरे में, और गैलां के दुख दूर करूं सूं, या ताकत सै मेरे में। ए बहन, इनमें से कौन सा दुख है तेरे? इनमें मेरा कोई दुख कोनी भाई। थोड़ा सा और नीचे सरक भाई। कोई दुख नहीं है माते। हाँ। तो बहन, अब मैं तेरे को ऐसी बात कहूंगा जो एक भाई बहन को नहीं कह सकता। माजाया भाई आज के जमाने में, इस आज के जमाने में माजाया भाई तो कह देगा, लेकिन जो धर्म का भाई होता है वो नहीं कह सकता। कौन सी बात? सुनिए, बताता हूँ। और अच्छा सुनो। रोण लाग री, के बाप मर्या इस आणे का, सारा भेद खोल के कह दे, कोई काम नहीं। इसा उसा मन्नै मत ना समझे, मैं भी माणस ठोड़ ठिकाणे का। बाड़ची में रहण लाग गया वो मांगेराम ससाणे का। पहले के करया करता? के करया करता? और बाद में के लाग गया? के लाग गया? पहले न्यू करया करता। चुप करे। यो के सै? यो तन्नै नहीं बेरा पाट्या? ना। हाँ। या साल भाई जी। अरे बात नहीं सै यार। देखे मोटर चलाई। मोटर चलाई। पहले मोटर चलाई, फिर शान सीख लिया गुरु लख्मीचंद के डेरे हो। आजा मेरे बेटे। भटियारी, भटियारी, भटियारी। क्या करूं, ये तो रो रो करके इतनी बेहोश हो रही है, इतनी पागल हो रही है कि इसको पता भी नहीं कोई तुझे आवाज लगा रहा है। जब तक इसके शरीर को मैं हाथ नहीं लगाऊंगा, ये होश में नहीं आएगी। लेकिन पराई औरत को हाथ लगाना मेरा धर्म भी नहीं है। इसलिए राजा वीर विक्रमाजीत ने एक बहुत अच्छी युक्ति सोची और जाकर के उस भटियारी के आंसू पोंछे। बहन। कौन है? मैं चाहे जो भी हूं। मुझे बहन कहने वाला। मैं चाहे जो भी हूं, लेकिन आपका रोने का कारण क्या है? भाई, मेरा जो दुख है वो किसी से दूर नहीं हो सकता। बहन, अपने बेटे को गोद में ले रखा है, नुला धुला करके नए कपड़े पहना रखे हैं, हलवा पूरी मार बना रखा है, ऐसा लगता है जैसे कोई बहुत खुशी का जश्न है। लेकिन ऐसे मौके पर आप जार बेजार रो रही हैं, कारण क्या है? देखे भाई, मेरे दुख को या तो मैं जानती हूँ या फिर भगवान जानता है। ऐ सच्चा साहब सवरे, दुख मेटती हूँ। ऐसा कौन सा दुख है जो तू, उस दुख का निवारण नहीं है? कोई भी निवारण नहीं है भाई। औरत जाति के लिए जितने दुख होते हैं, मैं एक एक दुख आपको बताता हूँ। उनमें से जो दुख आपको है वो मुझे बताना, हो सका तो मैं आपका दुख दूर करके जाऊंगा। सुनिए मेरी बात, कौन कौन से दुख होते हैं औरत के यहाँ? बताइए। देखे रोवण आली, ओ, तू ते क्यों रोवे? एक विपत्या पड़गी तेरे में, घरा के दुख दूर करणिया, या ताकत से दूर करणिया, या ताकत से तेरे में। बहुत अच्छे उस्ताद। हाय हाय रे मस्तानो। बहन। हाँ भाई। बताइए, बैठी एकली रोण लाग री, क्यों चेहरा होया उदास तेरा? के सासू ने तेरे बोली मारी, के बालम से बदमाश तेरा, के द्योर जिठाणी तै हुई लड़ाई, जो घर में बाज्या बांस तेरा, के देवर से तेरा हठीला जो बंद कर राख्या सांस तेरा, ये के चोरी होगी तेरा? नहीं। के चोरां ने तेरा माल लूट लिया आंधी और अंधेरे में, गैरां के दुख दूर करणिया या ताकत से मेरे में। इनमां तै कौन सा दुख से तेरे? इनमां तै मेरा कोई दुख भी कोनी। अरे भाई, दुख का कन तो पूछे कोनी से तू। कोई दुख नहीं से इनमां तै। तो फिर ये दुख नहीं तो ये दुख होगा। कौन सा? ये क्या घणी कसूती। झूठा कह दुनिया के भेद। दुनिया को हुई कन्हारी। हुई कन्हारे पसीना सूख्या, देखे सर्दी बड़ी। दूर कर दिया। कौन सी बीमारी? बहन। हाँ भाई। के कोई चिट्ठी आगी इसी? नहीं। घणी कसूती चिट्ठी आगी गोती नाती प्यारे की। के तेरी गेल्यां हुई लड़ाई साबत भाईचारे की। कोई आवे कोई जाण लाग रह्या, या जगत शराब ठियारे की। जो निकली होठां चढ़गी पोठां, दुनिया चोब नकारे की। हुई कन्हार पसीना सूख्या, सर्दी बड़ी बछेरे में, और गैरां के दुख दूर करणिया, या ताकत सै मेरे में। बता बहन, इनमें से कौन सा दुख है? भाई, दुखां के नजदीक पहुंच गया, पण यो मेरा दुख कोन्या। चार एक आंगल और नीचे सरक। यो दुख नहीं सै तेरे? बिल्कुल। तो फिर बहन थोड़ी छक ले। ये अब की बार वो बात कहूंगा जो एक औरत के लिए सुनना थोड़ा मुश्किल होता है। सुनिए। मैं जो पूछ रहा हूँ तेरे से, के सबक सबक कै रोण लाग री, के तेरे सर पै धणी गुसाई, धणी गुसाई ना? डेढ़ पहर आए नै हो लिया, तन्नै तोसक दरी बिछाई ना। डेढ़ पहर आए नै हो लिया, तन्नै तोसक दरी बिछाई ना, ना। मैं भी तीन रोज का भूखा सूं, मन्नै रोटी तक भी खाई ना। मैं भी तीन रोज का भूखा सूं, मन्नै रोटी तक भी खाई ना। तेरे पास मैं ठहरण आया, मन्नै तू भी सुखिया पाई ना। गादड़ आए पास मैं ठहरण आया, मन्नै तू भी सुखिया पाई ना। गादड़ आली रात बणा दी, मैं सैम ढिका दिया घेरे में, और गैलां के दुख दूर करूं सूं, या ताकत सै मेरे में। ए बहन, इनमें से कौन सा दुख है तेरे? इनमें मेरा कोई दुख कोनी भाई। ए बहन, इनमें से कौन सा दुख है तेरे? इनमें मेरा कोई दुख कोनी भाई। थोड़ा सा और नीचे सरक भाई। कोई दुख नहीं है माता। हाँ। तो बहन, अब मैं तेरे को ऐसी बात कहूंगा जो एक भाई बहन को नहीं कह सकता। माजा है भाई आज के जमाने में, इस आज के जमाने में माजा है भाई तो कह देगा, है भाई आज के जमाने में, इस आज के जमाने में माजा है भाई तो कह देगा, लेकिन जो धर्म का भाई होता है वो नहीं कह सकता। कौन सी बात? लेकिन जो धर्म का भाई होता है वो नहीं कह सकता। कौन सी बात? सुनिए, बताता हूँ। और अच्छे सुनो। रोण लाग री, के बाप मर्या इस आणे का, सारा भेद खोल के कह दे, कोई काम नहीं। सुन। इसा उसा मन्नै मत ना समझे, मैं भी माणस ठोड़, समझे, मैं भी माणस ठोड़ बिगाड़े का, बाण जीवे का, बाण जीवे रे, रहण लाग गया वो मंगेरा, रहण लाग गया वो मंगेरा। पहले के करया करता? के करया करता? और बाद में के करण लाग गया? के करण लाग गया? पहले न्यू करया करता। तू करे, करे। यो के सै? यो तन्नै नहीं बेरा पाट्या? ना। हाँ। या सै हलवाई जी। हलवाई नहीं सै या। देखे मोटर चलाई। मोटर चलाई। पहले मोटर चलाई, फिर शान सीख लिया गुरु लक्ष्मी चंद के डेरे हो। आजा मेरे बेटे। भटियारी, भटियारी, भटियारी। क्या करूं, ये तो रो रो करके इतनी बेहोश हो रही है, इतनी पागल हो रही है कि इसको पता भी नहीं कोई तुझे आवाज लगा रहा है। जब तक इसके शरीर को मैं हाथ नहीं लगाऊंगा, ये होश में नहीं आएगी। लेकिन पराई औरत को हाथ लगाना मेरा धर्म भी नहीं है। इसलिए राजा वीर विक्रमाजीत ने एक बहुत अच्छी युक्ति सोची और जाकर के उस भटियारी के आंसू पोंछे। बहन। कौन है? मैं चाहे जो भी हूं, मुझे बहन कहने वाला। मैं चाहे जो भी हूं, लेकिन आपका रोने का कारण क्या है? भाई, मेरा जो दुख है वो किसी से दूर नहीं हो सकता। बहन, अपने बेटे को गोद में ले रखा है, नुला धुला करके नए कपड़े पहना रखे हैं, हलवा पूरी मार बना रखा है, ऐसा लगता है जैसे कोई बहुत खुशी का जश्न है। लेकिन ऐसे मौके पर आप जार बेजार रो रही हैं, कारण क्या है? देखिए भाई, मेरे दुख को या तो मैं जानती हूँ या फिर भगवान जानता है। ऐ सच्चा साहब सबरे दुखी बैठी हूँ। ऐसा कौन सा दुख है जो तू, उस दुख का निवारण नहीं है? कोई भी निवारण नहीं भाई। औरत जाति के लिए जितने दुख होते हैं, मैं एक एक दुख आपको बताता हूँ। उनमें से जो दुख आपको है वो मुझे बताना, हो सका तो मैं आपका दुख दूर करके जाऊंगा। सुनिए मेरी बात, कौन कौन से दुख होते हैं औरत के यहाँ? बताइए। देखे रोवण आली, ओ, तू ते क्यों रोवे? एक विपत्या पड़गी तेरे में, घरां के दुख दूर करणिया, या ताकत सै मेरे में। बताइए। बैठी एकली रोण लाग री, क्यों चेहरा होया उदास तेरा? के सासू ने तेरे बोली मारी, के बालम सै बदमाश तेरा? के द्योर जिठाणी तै हुई लड़ाई, जो घर में बाज्या बांस तेरा? के देवर सै तेरा हठीला, जो बंद कर राख्या सांस तेरा? ये के चोरी होगी तेरा? नहीं। के चोरां ने तेरा माल लूट लिया आंधी और अंधेरे में? गैरां के दुख दूर करणिया, या ताकत सै मेरे में। इनमां तै कौन सा दुख सै तेरे? इनमां तै मेरा कोई दुख भी कोनी। अरे भाई, दुख का कन तो पूछे कोनी सै तू। कोई दुख नहीं सै इनमां तै। हाँ। तो फिर ये दुख नहीं तो ये दुख होगा। कौन सा? ये के घणी कसूती, ये के घणी कसूती, वो चिट्ठी आगी तेरे पोती नाती प्यारे की। कौन सी बीमारी? बहन। हाँ भाई। के कोई चिट्ठी आगी इसी? नहीं। घणी कसूती चिट्ठी आगी गोदी नाती प्यारे की। के तेरी गेल्यां हुई लड़ाई साबत भाईचारे की। कोई आवे कोई जाण लाग रह्या, या जगत शराब ठियारे की। जो निकली होठां चढ़गी पोठां, दुनिया चोब नकारे की। हुई कनार पसीना सूख्या, सर्दी बड़ी बछेरे में, और गैरां के दुख दूर करणिया या ताकत से मेरे में। बता बहन, इनमें से कौन सा दुख है? भाई, दुखां के नजदीक पहुंच गया, पण यो मेरा दुख कोन्या। चारे कंगल और नीचे सरक। यो दुख नहीं से तेरे? बिल्कुल। तो फिर बहन, थोड़ी छाती करड़ी कर ले। ये अब की बार वो बात कहूंगा जो एक औरत के लिए सुनना थोड़ा मुश्किल होता है। सुनिए। बहन, बताइए, मैं जो पूछ रहा हूं तेरे से, के सुबक सुबक के रोण लाग री, के तेरे सर पे धणी गुसाई ना, डेढ़ पहर आए ना हो लिया, तने तोशक दरी बिछाई ना। मैं भी 3 रोज का भूखा सूं, मन्ने रोटी तक भी खाई ना। तेरे पास मैं ठहरण आया, मन्ने तू भी सुखिया पाई ना। गादड़ आली रात बना दी, मैं सहम दिखा दिया घेरे में, और गैरां के दुख दूर करूं सूं, या ताकत से मेरे में। ए बहन, इनमें से कौन सा दुख है तेरे? इनमें मेरा कोई दुख कोनी भाई। थोड़ा सा और नीचे सरक भाई। कोई दुख नहीं है माते? हाँ। तो बहन, अब मैं तेरे को ऐसी बात कहूंगा जो एक भाई बहन को नहीं कह सकता। माजाया भाई आज के जमाने में, इस आज के जमाने में माजाया भाई तो कह देगा, लेकिन जो धर्म का भाई होता है वो नहीं कह सकता। कौन सी बात? सुनिए, बताता हूँ। और अच्छे सुनो। रोण लाग री के बाप मर्या इस आणे का, सारा भेद खोल के कह दे, कोई काम नहीं। इसा उसा मन्नै मत ना समझे, मैं भी माणस ठोड़ बिगाड़े का। बाणची में रहण लाग गया वो मांगेराम ससाणे का। पहले के करया करता? के करया करता? और बाद में के करण लाग गया? के करण लाग गया? पहले न्यू करया करता। चुप करे। यो के सै? यो तन्नै नहीं बेरा पाट्या? ना। हाँ। या साल भाई जी। अरे बात नहीं सै या। देखे मोटर चलाई। मोटर चलाई। पहले मोटर चलाई, फिर शान सीख लिया गुरु लख्मीचंद के डेरे हो। आजा मेरे बेटे। भटियारी, भटियारी, भटियारी। क्या करूं, ये तो रो रो करके इतनी बेहोश हो रही है, इतनी पागल हो रही है कि इसको पता भी नहीं कोई तुझे आवाज लगा रहा है। जब तक इसके शरीर को मैं हाथ नहीं लगाऊंगा, ये होश में नहीं आएगी। लेकिन पराई औरत को हाथ लगाना मेरा धर्म भी नहीं है। इसलिए राजा वीर विक्रमाजीत ने एक बहुत अच्छी युक्ति सोची और जाकर के उस भटियारी के आंसू पोंछे। बहन। कौन है? मैं चाहे जो भी हूं। मुझे बहन कहने वाला। मैं चाहे जो भी हूं, लेकिन आपका रोने का कारण क्या है? भाई, मेरा जो दुख है वो किसी से दूर नहीं हो सकता। बहन, अपने बेटे को गोद में ले रखा है, नुला धुला करके नए कपड़े पहना रखे हैं, हलवा पूरी मार बना रखा है, ऐसा लगता है जैसे कोई बहुत खुशी का जश्न है। लेकिन ऐसे मौके पर आप जार बेजार रो रही हैं, कारण क्या है? देखे भाई, मेरे दुख को या तो मैं जानती हूँ या फिर भगवान जानता है। ऐ सच्चा साहब सबरे दुखी बैठी हूँ। ऐसा कौन सा दुख है जो तू, उस दुख का निवारण नहीं है? कोई भी निवारण नहीं है भाई। औरत जाति के लिए जितने दुख होते हैं, मैं एक एक दुख आपको बताता हूँ। उनमें से जो दुख आपको है वो मुझे बताना, हो सका तो मैं आपका दुख दूर करके जाऊंगा। सुनिए मेरी बात, कौन कौन से दुख होते हैं औरत के यहाँ? बताइए। देखे रोवण आली, तू ते क्यों रोवे? एक विपत्या पड़गी तेरे में, गैरां के दुख दूर करणिया, या ताकत सै मेरे में। बताइए। बैठी एकली रोण लाग री, क्यों चेहरा होया उदास तेरा? के सासू ने तेरे बोली मारी, के बालम सै बदमाश तेरा? के द्योर जिठाणी तै हुई लड़ाई, जो घर में बाज्या बांस तेरा? के देवर सै तेरा हठीला, जो बंद कर राख्या सांस तेरा? ये के चोरी होगी तेरे? नहीं। के चोरां ने तेरा माल लूट लिया आंधी और अंधेरे में? गैरां के दुख दूर करणिया, या ताकत सै मेरे में। इनमां तै कौन सा दुख सै तेरे? इनमां तै मेरा कोई दुख भी कोनी। अरे भाई, दुख का कन तो पूछे कोनी सै तू। कोई दुख नहीं सै इनमां तै। तो फिर ये दुख नहीं तो ये दुख होगा। कौन सा? ये के घणी कसूती, ये के घणी कसूती वो चिट्ठी आगी, तेरे गोती नाटिया प्यारे की। के तेरी गेल्यां हुई लड़ाई, बता सबत भाई। कोई आवे, कोई जाण लाग रहा, यो सो जगत सरावटिया रे की। जो निकली होठां और चटकी पट्ठा, कह दुनिया छोड़ दे। हुई कन्हारी, हुई कन्हारे, पसीना सूख्या, देखे सर्दी बड़ी। दूर कर दिया। कौन सी? ये तीन रोज का मैं भूखा सूं, मन्ने रोटी तक भी खाई। तेरे धोरे मैं ठहरण आया, मन्ने तू भी सुखिया। रे गादड़ याड़ी, गादड़ याड़ी, तन्ने राज बना दी, तन्ने झुका दिया। दूर कर लिया। बहन, बताइए, मैं जो पूछ रहा हूं तेरे से, के सुबक सुबक के रोण लाग री, के तेरे सर पे धणी घुसाई ना, डेढ़ पहर आए ना हो लिया, तन्ने तोसक दरी बिछाई ना। मैं भी तीन रोज का भूखा सूं, मन्ने रोटी तक भी खाई ना, तेरे पास मैं ठहरण आया, मन्ने तू भी सुखिया पाई ना। गादड़ आली रात बना दी, मैं सैम दिखा दिया घेरे में, और गैरां के दुख दूर करूं सूं, या ताकत सै मेरे में। ये बहन, इनमें से कौन सा दुख है तेरे? इनमें मेरा कोई दुख कोनी भाई। थोड़ा सा और नीचे सरक भाई। कोई दुख नहीं है माते। हाँ। तो बहन, अब मैं तेरे को ऐसी बात कहूंगा जो एक भाई बहन को नहीं कह सकता। माजाया भाई आज के जमाने में, इस आज के जमाने में माजाया भाई तो कह देगा, लेकिन जो धर्म का भाई होता है वो नहीं कह सकता। कौन सी बात? सुनिए, बताता हूं। और सुन श्याम श्याम मन्नै मत ना समझे, मैं भी माणस ठोड़ बिगाड़े का। बाण जी में रहण लाग गया वो मंगे राम ससारे का। मंगे राम ससारे का। पहले के करया करता? के करया करता? और बाद में के करण लाग गया? के करण लाग गया? पहले न्यू करया करता। चुप करे। यो के सै? यो तन्नै नहीं बेरा पाट्या? ना। हाँ। या साल बाई। अरे बात नहीं सै या। देखे मोटर चलाई। मोटर चलाई। पहले मोटर चलाई, फिर शान सीख लिया गुरु लखमी चंद के डेरे हो। आजा मेरे बेटे। भटियारी, भटियारी, भटियारी। क्या करूं, ये तो रो रो करके इतनी बेहोश हो रही है, इतनी पागल हो रही है कि इसको पता भी नहीं कोई तुझे आवाज लगा रहा है। जब तक इसके शरीर को मैं हाथ नहीं लगाऊंगा, ये होश में नहीं आएगी। लेकिन पराई औरत को हाथ लगाना मेरा धर्म भी नहीं है। इसलिए राजा वीर विक्रमाजीत ने एक बहुत अच्छी युक्ति सोची और जाकर के उस भटियारी के आंसू पोंछे। बहन। कौन है? मैं चाहे जो भी हूं। मुझे बहन कहने वाला। मैं चाहे जो भी हूं, लेकिन आपका रोने का कारण क्या है? भाई, मेरा जो दुख है वो किसी से दूर नहीं हो सकता। बहन, अपने बेटे को गोद में ले रखा है, नुला धुला करके नए कपड़े पहना रखे हैं, हलवा पूरी मार बना रखा है, ऐसा लगता है जैसे कोई बहुत खुशी का जश्न है। लेकिन ऐसे मौके पर आप जार बेजार रो रही हैं, कारण क्या है? देखे भाई, मेरे दुख को या तो मैं जानती हूँ या फिर भगवान जानता है। ऐ सच्चा साहब सबरे दुखी बैठी हूँ। ऐसा कौन सा दुख है जो तू, उस दुख का निवारण नहीं है? कोई भी निवारण नहीं है भाई। औरत जाति के लिए जितने दुख होते हैं, मैं एक एक दुख आपको बताता हूँ। उनमें से जो दुख आपको है वो मुझे बताना, हो सका तो मैं आपका दुख दूर करके जाऊंगा। सुनिए मेरी बात, कौन कौन से दुख होते हैं औरत के यहाँ? बताइए। देखे रोवण आली। तू ते क्यों रोवे? एक विपत्या पड़गी तेरे में, गैरां के दुख दूर करणिया, या ताकत सै मेरे में। कोई चिट्ठी आगी इसी। नहीं। घणी कसूती चिट्ठी आगी गोदी नाती प्यारे की। के तेरी गैल्यां हुई लड़ाई साबत भाईचारे की। कोई आवे कोई जाण लाग रह्या, या जगत शराब ठियारे की। जो निकली होठां चढ़गी पोठां, दुनिया चोब नकारे की। हुई कनार पसीना सूख्या, सर्दी बड़ी बछेरे में, और गैरां के दुख दूर करणिया या ताकत से मेरे में। बता बहन, इनमें से कौन सा दुख है? भाई, दुखां के नजदीक पहुंच गया, पण यो मेरा दुख कोन्या। चारे कंगल और नीचे सरक। यो दुख नहीं से तेरे? बिल्कुल। तो फिर बहन, थोड़ी छाती करड़ी कर ले। ये अब की बार वो बात कहूंगा जो एक औरत के लिए सुनना थोड़ा मुश्किल होता है। सुनिए। ये बहन, इनमें से कौन सा दुख है तेरे? इनमें मेरा कोई दुख कोनी भाई। थोड़ा सा और नीचे सरक भाई। कोई दुख नहीं है माते? हाँ। तो बहन, अब मैं तेरे को ऐसी बात कहूंगा जो एक भाई बहन को नहीं कह सकता। माजाया भाई आज के जमाने में, इस आज के जमाने में माजाया भाई तो कह देगा, लेकिन जो धर्म का भाई होता है वो नहीं कह सकता। कौन सी बात? सुनिए, बताता हूँ। और अच्छा सुनो। पहले के करया करता? के करया करता? और बाद में के करण लग गया? के करण लग गया? पहले न्यू करया करता। चुप करे। यो कैसे? यो तन्ने नहीं बेरा पाट्या? ना। हाँ। या साल भाई जी। अरे बात नहीं से यार। देखे मोटर चलाई। मोटर चलाई। पहले मोटर चलाई, फिर शान सीख लिया गुरु लखमी चंद के डेरे हो। आजा मेरे बेटे। भटियारी, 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 क्या करूं? ये तो रो रो करके इतनी बेहोश हो रही है, इतनी पागल हो रही है कि इसको पता भी नहीं कोई तुझे आवाज लगा रहा है। जब तक इसके शरीर को मैं हाथ नहीं लगाऊंगा, ये होश में नहीं आएगी। लेकिन पराई औरत को हाथ लगाना मेरा धर्म भी नहीं है। इसलिए राजा वीर विक्रमाजीत ने एक बहुत अच्छी युक्ति सोची और जाकर के उस भटियारी के आंसू पोंछे। बहन। कौन है? मैं चाहे जो भी हूं। मुझे बहन कहने वाला। मैं चाहे जो भी हूं, लेकिन आपका रोने का कारण क्या है? भाई, मेरा जो दुख है वो किसी से दूर नहीं हो सकता। बहन, अपने बेटे को गोद में ले रखा है, नुला धुला करके नए कपड़े पहना रखे हैं, हलवा पूरी मार बना रखा है, ऐसा लगता है जैसे कोई बहुत खुशी का जश्न है, लेकिन ऐसे मौके पर आप जार बेजार रो रही हैं, कारण क्या है? देखे भाई, मेरे दुख को या तो मैं जानती हूँ या फिर भगवान जानता है। ऐ सच्चा साहब सबरे दुख मेटती हूँ। ऐसा कौन सा दुख है जो तू, उस दुख का निवारण नहीं है? कोई भी निवारण नहीं है भाई। औरत जाति के लिए जितने दुख होते हैं, मैं एक एक दुख आपको बताता हूँ। उनमें से जो दुख आपको है वो मुझे बताना, हो सका तो मैं आपका दुख दूर करके जाऊंगा। सुनिए मेरी बात, कौन कौन से दुख होते हैं औरत के यहाँ? बताइए। बहन। हाँ भाई। बताइए, बैठी एकली रोण लाग री, क्यों चेहरा होया उदास तेरा? के सासू ने तेरे बोली मारी, के बालम सै बदमाश तेरा, के द्योर जिठाणी तै हुई लड़ाई, जो घर में बाज्या बांस तेरा, के देवर सै तेरा हठीला जो बंद कर राख्या सांस तेरा, ये के चोरी होगी तेरे? नहीं। के चोरां ने तेरा माल लूट लिया आंधी और अंधेरे में, गैरां के दुख दूर करणिया या ताकत सै मेरे में। इनमां तै कौन सा दुख सै तेरे? इनमां तै मेरा कोई दुख भी कोनी। अरे भाई, दुख का कन तो पूछे कोनी सै तू। कोई दुख नहीं सै इनमां तै। तो फिर ये दुख नहीं तो ये दुख होगा। कौन सा? ये के